तारा कहे ना आइल हल चल उ संगम के बात ना रहे संगम नवंबर में ना लगला धर धर संगम कब कइले बाणे के जनी ई कब कइले बड़ा संगम राजदीप कुशवाहा जी फिर हमरा का 500 रुपया हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा। हाँ हमार मौगी गोई रहे ना है गोई रहे ई कोनो संगम का बात ना एजे के बात है रमरेखा घाट के बात है एजे का पर साल खिचड़ी के दिन के बात है पर साल खिचड़ी के दिन के बात है कने की हल चलावा हमरा कहे खिचड़ी के नहान लगला अइले सबक से अच्छा गर्दन में सिकड़ी उकड़ी लगावले कान में कुंडल उंडल ले ले अंगूठे उंगठे लगावले टीका उका कइले मोटरसाइकिल पर आइलो 3 जना ई रहले इनकर बेंजू वाला रहले आ एगो हई हई चुरुकिया हई रखले भाई हई हई ई है रहे हई देखे अनीस मोरिया झोरा मार दिया राजकुमार उर्फ का लिखल बने जी राजकुमार उर्फ में मास मास नो मास जी तो आहार जी हम तो ना है ना सुन जी जी प्रणाम करने हरवा के हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। अच्छा अच्छा संजय बाबा के हम प्रणाम करो यहाँ के भूमि दान दिले बने बुद्ध जी के मंदिर बनावे खातिर एगो हमारा और से माला ले ली एगो तनी ताली हो जाए तनी संजय बाबा के नाम पर ऐसनो त्यागी आदमी बाड़े जी ऐसा आदमी के एजा काम बा रबा भूमि रवा दे देनी भगवान रोरा के बनौला राखी जाए एगो हई बड़े जे अपना भाई से 1 इंची खातिर लौरा लाठी हाथ पर भी कोनो ज्यादा भीड़ नहीं खे दूगो चाय रहले से देखत रहले से इनका जब देही पर गहना देखले से कहले से जे त बड़ा माल वाला लगता एकरा से कुछ कइला से जरूर कुछ काम होई। अब अभी घाट पर अभी केहू रहे ना माने बहुत कम आदमी रहे किनारा होके तीनों जना चट से ना एगो होशियारी कोई लो सोचल लो कि कपड़ा तो हमने लगे हइये नहीं खे चोट देना मैं कपड़ा खोल कर नंगे मार लो आ डुबकी मार के फिर कपड़ा लपेट के चल दो ई मौ जना कपड़ावा खोल के घटिया पर धो दी हम टोटल एकदम सब अब जान नहीं जे लागल गंगा जी नहाए आ उचैया देखत रहे तीनों जना लोग के कपड़ा लेके चलल भाग जब भी पानी से बहरी निकलल तो देखत लो जे कपड़ा हमने के होइए ये दादा ये जाके ई कौन नियम है ये दादा तब हम कहने के हल चल अब तो कपड़ा तारा कहे बना एगो काम करो अभी अन्हार पर निकल चलो भाग चलो जल्दी मोटरसाइकिल में बैठ आ भाग चलो तो हलचल बहुत बढ़िया ना मोटरसाइकिल चलावेले तीनों जना भाई बिना कपड़े के रहल साफ हलचल आगा बैठ गइले आ बीच में रहे हई चुरकी वाला पियर कुर्ता वाला आ किनारा रहे हऊ बेंजू वाला अब जान जाइए भाई 2 चकिया गाड़ी तीनों जना माने कहीं के नहीं यही तरीबा जैसे जैसे गचकी पड़े वैसे वैसे जौन पछावा बैठल बा ऊ कहे जे मजे में है हम जे गचकी पड़े तो कहे जे मजे में है पिंकी मुखिया जी ने दाव बड़ी बड़ी रुपया दल बने पुरस्कार पछावा जवन बैठा रहे वो कहे जे मजा में बानी तब हई पीछवा में सकेता में पड़ रहे ई कहता जे कभी खुशी कभी गम कभी खुशी कभी गम अब दोनों हंडिल छोड़ के हलचल कहते रहे क्या ये दादा बर्बाद हो गए अरे फरला सही दादा इनका के टेलले टंकी पर लेके कोई बड़े से आओ तने को प्यार प्रेम के तने को गीत गाई अगर बाद में हलचल जी के नंबर दे हां जी लाइन तने मांगो हेलो
ठीक एगो लड़का एगो लड़की से प्यार कैले रहे। हाँ लड़का जियत ना रहे लड़किया बिना। ना बाप रे बाप इहे हका हो ये बुझाती है, नया लहंगा पहनले बिया काहे बरा इहे हका ये बुझाती है ये। लाइन मान के देख लो। हेलो ए भैया थोड़ा उठाई ना। उठा दे उठा दे उठा दे भैया उठा दे उठा दे भाई। हेलो खड़े कर दो। ठीक बा रह दी तू प्योर मौगे बाड़ा भाई ना लाला कहता उठावे के त नहीं खन उठावा ना ना तनी कम है लड़किया चलल भी ओने से बड़ी बेअब्र हो गई। हाँ इहे हो ये मोती रोवा। अरे काहे रे तेरे का बात बा। अरे लागो तो कौन रास्ता में ले बा। ले बा हाँ का ले बा हो मोबाइला बा। एकर मोबाइल के हुली ही त ऐसे राख धकर होई ना अरे एप्पल के रहे। अच्छा मोबाइल बा हाँ। ये कएगो कंपनियों नाम धद तरह सारा हाँ एप्पल एक दिन एगो मोबाइल देखने हाँ कब हतवत बा शशि बाबा हाँ आ ओकर स्पीकर हतवत बा हाँ। आ मोबाइलवा के कंपनिया के नाम है के 14 कंपनिया के नाम काहे रो तरु कोनो दिक्कत बा ना घर में केहू के तबीयत खराब बा ना पेट दुखाता ना बुखार लागल बा ना तब का मैदान लागल बा। अच्छा इहो लड़का कोनो गलती नहीं है कह ना। भाई वो ऐसा चीज है जो कबो लागिए जाए हाँ ए खाली हल चले के नचनिया के लाग गई हाँ आ उ गाड़िए के हाथ चारी खाचे फेंक दे चोटिया ला साफ कोइलस। हई बोलो बोलो ए जान हाथ ना लब देना गिरा देलू लो तनी औरी तनी जान तनी लंबा में कहना ए जान सेक्सिया तो औरी तनी खाली कहना ए जान अब धान रेणाता अब रेणी गोल बा बाकी बोलो ये खाली औरी कहो ए जान कंडुमिया तो बोलो बोलो ए जान हम के गन कही और कैसे कही मुंहवे से नु कहबू कि हलचल के गाड़ी से कह तू बोलो बोलो तू बोलो ए जान रवा हमरा के भुला जाई। भूला जाए काहे भूला जाए काहे काहे के हमार माई बाबू हमार दूसरा जगह शादी तय कर देले बड़े। तार शादी होता इनकर अर्थी उठे लगा। ए बबुआ हाँ इनकरा का हो गइल ह? अरे देखो हिलावो का हिलाई? अरे खुटिया धो के हिलाई कौन खुटिया? कानावा के ये तो बेहोश हो गइले। बेहोश हो गइलन। हाँ मुंह पर पानी मारो पानी नहीं खे पानी नहीं खे ना तो छूल दे मुंह। अरे तेरे खत्म बड़ा संकार है जा कोई आतना कटु बज बक तोरा के नहीं दखल चाहत नजर के सोझा से हट जा तेरी चाहत में सब कुछ लुटा दूंगा दुनिया से दूर एक दुनिया बसा दूंगा तुम साथ देने का वादा करो दिल चीर के तेरा मान सजा दूंगा दिल उदास हो तो बात कर लेना। अच्छा दिल उदास हो तो बात कर लेना। अच्छा दिल चाहे तो मुलाकात कर लेना। हम रहते हैं तुम्हारे दिल में वक्त मिले तो तलाश कर लेना। तबिल कहलू दिल में हर नजरिए के दिल दिल में नजरिए के पार से मारे के मनबा मारे
बनाए रखे। क्यों? क्योंकि बीच में लंगा तार है। हाँ भीतर है। मारे के मनवा मारे के मनवा मारे तो जान से बिल कहलू दिल में नजरिए के बान से बिल कहलू दिल में नजरिए के बान से ना रबड़वा निकाल दी तब एक कहली मारी हरा ताकत नहीं खोल के दिल का दरवाजा राजदीप सिंह कुल्हरिया के माध्यम से ही रुपया का बरसात भइल। हार्दिक हार्दिक स्वागत बा। ई हमरा के श्री चाचा देले बनी पुरस्कार। ए चाचा जब रहबे ना करी तो हम तहर पैसा लेके का करो? अरे ले लो मुंह तो तहर काम क्रिया हुई। हाँ पतल गिलास किनब जा पूरी बुनिया बनाइब जा खाली 5 गो डोम खियाइब जा। खाली 5 गो डोम। हाँ 5 गो डोम बादे में खियाई हस। पहले ही 5 गो मौगन के खियाल। ई मौ खया अरे दिल के दरवाजा बड़ा आई माजा के पास समाजा बड़े बड़े रुपया पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत है बबुआ। हमारे खातिर आइल बारू हमारे खातिर आइल बारू बड़ी आशा से देखी तो कुल्हरिया के धरती से बड़ी सुंदर व्यास अगस्त व्यास जी जेकर मंडली में हम सिखले बनी भैया। यहाँ के समय के हुन्नावे न लगावे के। तब एगो समय रहे जे चलती रहे। प्रणाम करते निरवा के हार्दिक हार्दिक स्वागत बा जी। यही तरह और मान सम्मान और बन रहे। तहरे खातिर आइल बनी तहरे खातिर आइल बनी दुनिया जहान से अब बिल कहलू दिल में नजरिए के बार से नजरिए के बार से मरिया उर्फ टाइगर RLJD युवा नेता हमरा के दिल बने पुरस्कार। अब हमनी के समय लास्ट चलता ये सब हमर लास्ट है बाटे। हार्दिक हार्दिक स्वागत बा बबुआ।
जीवन में केहू से प्यार मत करी काहे ना वहाँ भाई लोग प्यार कर लेबो प्यार में धोखा मिली जनतर के बोली बोलेला के जे तार मेन संगतिया बसे जनतर का कही राजदीप सिंह कुल्हरिया के धरती से फिर हमारा के दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा अरे हाँ चाहे ना मिनीगिरी अच्छा मैनेजर के मास्टर साहब बड़े बड़े रुपया दल बने पुरस्कार हाँ चाहे ना कही अच्छा शशि व्यास जी से जा तू लो भाई हंस के प्यारी को हमारे खातिर आयल बड़ू समय हमार लास्ट बा ऐसा ना मानो यदि तहार दीवाना एजे बने तो इनका गर्दन में माला डालो तब नो हम जानब कि जब तहार एजे बड़े तो इनका गर्दन में माला डालो हतना लोग के बीच में अरे बढ़िया धल लो माला बढ़िया धलो दोनों डालो ना गोप देना डालो अरे तू ना बुझेल उनकर मन बाटे आहू पे कहता कि ना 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 भक्ति तब तू डालो बॉक्सर के मर्द हो आवा ना मर्द हो तू हमारा डालो नहीं तो डालो ताली बजे जोर से ना गर्दन में डालू असर गर्दन में ना डालबो तो का राजदीप सिंह कुल्हरिया बड़े बड़े रुपया दल बने पुरस्कार जय जय हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा अच्छा ये हमारा 5 नंबर वार्ड सुरेंद्र बाबा के गोड़ लगने हैं हार्दिक स्वागत बा अभिनंदन भारतीय जीवन बीमा निगम अभिकर्ता श्री सत्य प्रकाश सिंह तोहारों का कहा था गर्दन में माला डालक है तो तू नीतीश खत्म बड़ा बहा लागल अरे कोरे भी सवास अनिश मोरिया उर्फ टाइगर तोहरे पर चलता सुहर शरीर हमर ऐसन चलता बारूद से प्यार करो रह चल शान से ऐसन बकुली ना देखले हो खबो ये बकुली हजे के हली जाई या मोय घींच ले ए बकुली में आड़ी बा ठीक कला बाप रे बाप ठीक दिखावा बच्ची ओही बकुली में बा अब बिल कहिलु दिल में नजर समय समाप्त प्रेम से बोली बुद्ध भगवान की बक्सा पंचायत के बभनी जिला बक्सर के भीम आर्मी टाइगर ग्रुप पुरुषोत्तम